नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते बडले बडले आह्ली नमस्ते तुसें सारें गी। सारें शा पैह्लें में बी सोचेआ की निं अज्ज बडलै बडलै सारे दर्शकें कन्नै मलाटी करां। खासतौर पर जिस स्हाब कन्नै बडले दा म्हौल ऐ, धुंध चबक्खै गै, ते अजें फिलहाल थोह्ड़ा जेहा फर्क पेई चुके दा ऐ, लेकिन फ्ही बी गल्ल करां, बडलै बडलै जिसलै में आपूं बी उट्ठी ते दिक्खेआ कि धुंध दी जेह्ड़ी चपेट ऐ, ओह् चारै पासै दिक्खने गी थ्होआ करदी ऐ। ते जिस चाल्ली कन्नै लोक अपने घरै थमां आम दिनें पर दफ्तरै जांदे, कम्म काज गित्तै जांदे न, स्कूला गित्तै बच्चे जांदे न, ते उ'नेंगी बी परेशानी दा सबब बनदा ऐ। लेकिन सेह्तु दी गल्ल करां ते सेह्तु गी लेइयै बी कुतै ना कुतै लोकें गी इन दिनें खामियाजा भुगतना पवा करदा ऐ। एह् गल्ल करदे होए, एह् गल्ल गी नजर च रखदे होए में कोशट कीती कि अज्ज बडलै बडलै ऐतबारै दा दिन ऐ, तुं'दे कन्नै गल्लबात करां ते जिस चाल्ली कन्नै अज्ज जेह्ड़ी धुंध थमां इक, में एह् निं गलागी कि निजात ऐ, लेकिन फ्ही बी समांतर दिनें थमां, पिछले किश दिनें थमां जिसलै दे धुंध 21 तरीक दे बाद जिसलै पौना शुरू होई ऐ, ते ओह्दे कोला हून तक्कर थोह्ड़ी जेही हालत जेह्ड़ी ऐ, ओह् नार्मल बनी दी ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ कि दूरै दूरै तक्कर जे तुसें अपनी निगाह घमानी ऐ, तां फ्ही तुसेंगी कुतै ना कुतै धुंध दे जेह्ड़े आसार न, ओह् लब्भा करदे न। लेकिन बडलै बडलै ते तरकालै, शामीं लै जे गल्ल करचै, ते ऐसी परिस्थिति जम्मू कश्मीर ते आस्सै पास्सै दे सूबे च बनी दी ऐ। ते इस्सै चीज गी कुतै ना कुतै मद्देनजर रखदे होए में बी कोशट कीती कि की निं बडलै बडलै तुं'दे कन्नै मलाटी करां, तुसें गी बी कुतै ना कुतै वैदर रिपोर्ट थमां जेह्ड़ा रूबरू कराने दा, जां फ्ही बाकी अपडेट्स कन्नै जिस चाल्ली कन्नै अस तुसें गी रूबरू करांदे रौह्ने होन्ने, उस्सै चाल्ली कन्नै तुं'दे कन्नै बडलै बडलै गल्लबात करां ते मौसम दा हाल तुसें गी दस्सने दा प्रयास करां, क्योंकि खासतौर पर गल्ल करां बजुर्गें ते बच्चें दा खासतौर पर ध्यान इन दिनें पर तुसें गी जरूर रक्खना चाहिदा, क्योंकि ठंडू दे मौसम च खासतौर पर जिसलै कोरा पौंदा ऐ ते घरै च बमारियां अक्सर बजुर्ग ते जे बच्चे होई गे, ओह् अक्सर बमार जेह्ड़े न, ओह् रौंह्दे न। ते इं'दा ध्यान खासतौर पर रक्खो, अपनी सेह्तू दा ध्यान बी रक्खो। कुतै ना कुतै जिस चाल्ली कन्नै गाइडलाइन गी इक बारी परतियै फालो करने गित्तै दिशा निर्देश दित्ते जा करदे न, ते उस्सै चीज गी मद्देनजर रखदे होए की निं इक बारी परतियै जे कोई बमारी साढ़े बिच आने दी कोशट करा करदी ऐ, उसी र्हाने गित्तै अस कट्ठ होइयै इक बारी परतियै कम्म काज करचै, हर इक गाइडलाइन गी, हर इक एसओपी गी मन्नी लैचै। ते उस्सै चाल्ली कन्नै तुं'दे कन्नै बडलै बडलै मलाटी करियै बी वैदर रिपोर्ट तुसें गी देने दा प्रयास कीता। जम्मू ते दे आस्सै पास्सै दे सूबें च जिसलै इस बेल्लै धुंध जेह्ड़ी, क्योंकि ग्राएं पिंडें दी गल्ल करां, खेतर खलिहान न, ते खेतरें च तुसें गी पता ऐ कि जिस चाल्ली कन्नै खेतरें दे आस्सै पास्सै जिं'दे घर होंदे न, उत्थै धुंध, उस पास्सै, उस शिड़का पर धुंध जेह्ड़ी ऐ, ओह् सारें कोला बद्ध दिक्खने गी लभदी ऐ। शैह्रें दी गल्ल करां ते इस वक्त फिलहाल जिस बेल्ले दा टैम होआ करदा, बडलै बडलै दा समें ऐ, ते जम्मू शैह्र ते आस्सै पास्सै दूर तक्कर नजर जे में घमां ते ओह् मेरी बी जेह्ड़ी नजर ऐ, ओह् फिक्की पवा करदी ऐ, क्योंकि कोल आह्ली चीजां तुसें गी लब्भा करदियां न, लेकिन धुंध दा प्रकोप इस चाल्ली कन्नै कि दूरै दी चीजां तुसें गी लौह्कियां जेह्ड़ियां थुआढ़े आस्सै पास्सै नेईं लब्भा करदियां न। ते ऐसे च लोकें अपना ध्यान बी रक्खना। वाहन चलाने आह्ले थमां इ'यो अनुरोध रौह्ग कि जिसलै तुसें गड्डियां लेइयै घरै थमां चलना ऐ ते किस चाल्ली कन्नै तुसें घरै थमां बाह्र जाना, क्योंकि तुं'दी सेफ्टी जेह्ड़ी ऐ ओह् तुं'दे हत्थै ऐ। ते घरै शा बाह्र निकलियै तुस अपनी सेफ्टी दा ते ध्यान रक्खने रक्खने होन्ने, बाह्र होर लोक बी जेह्ड़े चला करदे न, उं'दी सेफ्टी दी जिम्मेवारी बी कुतै ना कुतै तुं'दे मोढे पर आई जंदी ऐ। ते इक अच्छे नागरिक होने दा फर्ज बी नभाओ ते खास तौर पर ठंडू दे मौसम च बचाऽ करने गित्तै हर इक संभव प्रयास जेह्ड़ा ऐ ओह् तुस करी सकदे ओ। साढ़े कन्नै बडलै बडलै काफी सारे दर्शक जुड़े दे न, सारें गी बडलै बडलै दी नमस्ते ते मता मता धन्नवाद इस लाइव सैशन दा हिस्सा बने, इस वैदर फोरकास्ट दा, क्योंकि ठंडू दे मौसम च बचाव करना साढ़े सारे आस्तै जरूरी बी ऐ। ते जिस चाल्ली कन्नै ठंड दिन प्रतिदिन बधा बी करदी ऐ, क्योंकि बडलै बडलै ते तरकालै ठंडू दा आभास किश ज्यादा गै होंदा, लेकिन दपैह्रलै थोह्ड़ा जेहा घट्ट। लेकिन कल जिस चाल्ली दी ठंडू दी हवा जेह्ड़ी दपैह्रलै चली ही, ओह्दे थमां काफी लोकें गी बचाव करने दी जरूरत ऐ, क्योंकि लोकें गी बखार जेह्ड़े न, ओह् इस्सै करियै आवा करदे न। बाकी बी सेह्तू थमां सरबंधित जेह्ड़ी बमारियां लग्गा करदियां न, ओह् क्योंकि बदलदे मौसम दा अभाव ऐ। ते कुतै ना कुतै गल्ल करचो ते सेह्तू पर एह्दा जेह्ड़ा डायरैक्ट जेह्ड़ा ऐ प्रकोप ऐ, ओह् दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। ते ऐसे च विशेषज्ञ तमाम डाक्टर न जेह्ड़े, ओह् बी इ'यो गला करदे न कि अपनी सेह्तू दा ध्यान आपूं रक्खो। खासतौर पर बच्चे ते बजुर्गें दा ध्यान रक्खने गित्तै हर इक गी कोशट करनी चाहिदी ऐ। सारें दे घर बजुर्ग बी न, बच्चे बी न, उं'दा ध्यान जरूर अच्छे तरीके कन्नै तुस रक्खने दा पूरा पूरा प्रयास करो। ते अ'ऊं बी तुं'दे कन्नै मलाटी करदी रौह्गी लेइयै किश होर नमीं खबरां जां फ्ही किश होर नमीं अपडेट्स। हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। मता मता धन्नवाद इक बारी परतियै इस लाइव सैशन दा हिस्सा बनने आस्तै। अपनी सेह्त दा ध्यान रक्खो, घरै शा बाह्र निकलने कोला पैह्लें मौसम जरूर दिक्खी लैओ ते ऐसे कोहरे च जे तुसें जाना ऐ ते स्पीड दी नियंत्रण रेखा जेह्ड़ी ऐ ओह् बाद्धी नेईं टप्पनी चाहिदी, एह्दा ध्यान बी तुस जरूर रक्खो। ते मिगी इजाजत देओ, मनै दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै परतियै मलाटी करगी। जै डुग्गर, जै मां बोली।